हंसी मजाक वाले चाचा, कॉमेडी वाले चाचा है हमारे। चाचा रे। अरे हमारे पंडित जी, अरे पंडित जी प्रणाम कर सकते, बड़ी खास पहली। पंडित जी बैठे हैं अभी। ए जीजा, आशीर्वाद। पाँव पर रखो, इति ले। ए रे, ले, ले, ले। जय जोहार संगवारी हो, स्वागत है आप मन ला, आप मन के अपन यूट्यूब के चैनल रीना देवांगन मा। तो संगवारी हो, सबसे पहली तो मोर बड़े वाला प्रणाम है और छोटे भाई बहनी मन ला बहुत सारा प्यार। संगवारी हो, मैं दूसरइया खाना खात हूँ, काहे मोला बड़ भूख लागत, मैं 10 बजे खा रहे हूँ, तो ये 12 बजे खाऊँ शायद। बड़ जोरदार भूख लागत है। ये मन सब उपास रहे। ए जीजा, वहाँ से मोर ब्लॉग में जीजा उठा के लेगा। तो संगवारी हो, हमन यहाँ पास गोठियावत हन। और ये जीजा और लइका खिलावत। भैया जी है। हमन सबो झन भाई बहनी खाना खाए बर बैठे ना होती, चाचा लोगो बैठे हो, हमार छोटे चाचा हरे जो बैठे थे, हाँ। और साइड में हंसी मजाक का चाचा हरे हमारे यहाँ। हंसी मजाक वाले चाचा, कॉमेडी वाले चाचा है हमारे। चाचा हरे। अरे हमारे पंडित जी, अरे पंडित जी प्रणाम कर सकते, बड़ी खास पहली। पंडित जी बैठे हैं अभी। ए जीजा, आशीर्वाद। पाँव पर रखो, इति ले। ए रे, ले, ले, ले। दूर से नीचे ना। कानून बन जा। ऑनलाइन पेमेंट हो सकता तो प्रणाम काबर नहीं हो सका है? ऑनलाइन? ता। ऑनलाइन वाला अलग है भाई। हाँ। बाद में देखिए अलग है। अच्छा। तो संगवारी हो, पूजा जो कंप्लीट भी हो गए है और प्रसाद भी ग्रहण कर डले हैं। तो अब चाची चाचा मन करही भांचा दान, वो भांचा का बोलथे जी? भांचा दान बोलथे का? भांचा दान बोलथे का? भांचा दान बोलथे का? वो चरण हो किसी किसने वाला? हाँ। भांचा दान नहीं बोलथे ना? तो अभी चाचा चाची मन करही भांचा दान। तो चलो अपन वीडियो में कंटिन्यू बने रहो। किसे जी? तो संगवारी हो, आप मन कहीं मत जाओ छोड़ के वीडियो ला, बने रहो। रीना देवांगन सन बने रहो। कैसे? मोर लइका रोवत हे। नाम पकड़े रहा। हाँ, हाँ। तो संगवारी हो, चाचा चाची मन ह भांचा दान करत हेबे, त ओमन ह ना अपन भांचा के चरण ला दूध और पानी से दोनों ला मतलब कि धोवत हेबे और वही ला ही ओमन ह अपन ग्रहण करत हे। दूध ला नहीं डालते, उही में दूध ला, दूध ला तक डालना एक साथ, दूध में तको धो ऐसे। कहीं नहीं जा रहा हूँ मैं, ऊपर से आ रहा हूँ, अब भी जा रहा हूँ। ले, कका ल पियन दे, कका ल। त एकर बाद के तरबे। भांचा भांचा के चरण धोई तो बहुत बड़ी बात है। ऐसा मौका बार बार नहीं मिले। हाँ, वीडियो बना, वीडियो। गोड़ में मड़ा, गोड़ में, गोड़ में मड़ा, गोड़ में मड़ा, गोड़ में। चरण में मड़ा पर ऐसे, ऐसे। बने आशीर्वाद दे दे रहा भैया। हाँ। हाँ, इन दबा दे ऐसे। हाँ। हाँ, ठीक है। बोलो सत्यनारायण भगवान की जय। उमेश्वरी मैया की जय। तू वाले हैं, आगे। हाँ। एक नंबर आवाज। हाँ, हाँ, चल, चल, चल। तो संगवारी हो, फिलहाल हमन ह अभी जाने वाले हन पुराना घर, मतलब कि दादा दादी के घर। वहाँ तो कोई रहे नहीं, लेकिन वहाँ रहिथे भगवान, मतलब देवता। तो वहाँ से जो देवता ला यहाँ पर स्थापित करही नया वाले घर में, तो ओकरे लिए ही देखो सेवा के साथ में आवत हे माता जी ह, तो स्थापित करही। तो फिर थोड़ा लेट हो गया मैं यहाँ आए में, तो आप मन ला पूरा प्रोसेस देखा देथों, मतलब कि कैसे टाइप में लाथे करके। फिलहाल अभी लावत हे माता जी ला, आप मन देखो। तो संगवारी हो, सत्यनारायण जी के पूजा कंप्लीट हो गे रहिस हे। ओकर बाद में ना जो हमर पुराना घर रहिस हे, वहाँ से माता ला लाए बर गे हवे। तो माता ला ही लावत हेवे पूरा गाना बजाना के साथ में। तो चलो फिर अपन वीडियो में बने रहो। तो संगवारी हो, ये हरे पुराना घर, जो आप मन देख सकथो। तो जो ये वाले घर आप मन देख के याद भी आवत होही कि ये हमन जब पुराना, जब वो वाले घर नया नहीं बने रहिस, तो यही वाले घर में हमन आवन, जब बोड़ेगांव आवन, तो यहीं हमन मन के ठहराव होय। यही वाले रूम है जो दादी दादा मन रहे, देख सकथो। अभी फिलहाल किराए दे दे हे, तो अभी अंदर नहीं जावत हों मैं ह। तो संगवारी हो, अभी पूरा घर ला किराए में दे चुके हे चाची मन ह। अभी फिलहाल चाची मन रहिथे, तो यहाँ पूरा, तो अभी फिलहाल अंदर तो जाके नहीं देखा पावत हों, लेकिन आप मन ला जहाँ देवता स्थापित रहिथे, वहाँ देखावत हों मैं ह। तो संगवारी हो, ये हरे देवता रूम, जहाँ पास कुल देवी स्थापित रहिसे। ये देख सकथो, पूरा धुआं से भरे हुए हे, काबर कि हूम वूम दे होही, तेकरे कारण। तो यहाँ पास रहिस हमर कुल देवी माता परमेश्वरी माता ह, देख सकथो। सरस्वती माता भी स्थापित है। यहाँ एक प्रकार के पूजा रूम हरे, यहीं मतलब कुल देवी भी स्थापित किए जाथे। और यो आप मन देखे हो कि जो सेवा में जावत रहिस, माता ला जो ले जावत रहिस, तो यहीं से लेगे गइस, है ना। तो चलो आप मन ला देखात हों, वहाँ पहुँच गए होही अभी तो नया वाले घर में। तो संगवारी हो, ये देख सकते हो, ये जो नया घर दिखत ना, ये जो नया घर है, यहीं स्थापित होही माता। तो फाइनली हमर माता रानी हमर घर पहुंच चुके हे संगवारी हो। जो व्हाइट कलर के में जो नारियल रखाय हे ना, वही पे हमर माता रानी विराजमान हवय। तो जो पुराना घर में जो देवता रखाय रहिस हे, वही ला अब नया घर में स्थापित करबो करके ही ना, वहाँ नया घर में लइस हेवे पुराना घर से देवता ला। तो चलो फिर अपन वीडियो में बने रहो, अउ आप मन भी हमर माता रानी के दर्शन कर लो वीडियो के द्वारा संगवारी हो। तो संगवारी हो, जो परात में रखाय ना, वो हरे हमर देवता हरे माता रानी मन ह। तो ये वाले जो मिट्टी हवय, ये नया मिट्टी हरे, ते इही म देवता ला अब स्थापित करही नया घर में हमर। अउ गाना बजाना भी शुरू हो गए हवे माता रानी मन। तो चलो फिर आप मन भी हमर मन के साथ में माता रानी मन के भजन ला सुनो संगवारी हो, और शामिल हो जाओ हमर मन के पूजा म। तो संगवारी हो, यहाँ पे बैठ के हमन ह भजन ला सुनत हन, मम्मी, मैं, चाची, दादी, सब झन जो एक साथ हमन यहीं पे सब झन सुनत हन, अउ अंदर में पापा मन सब बैठ के भजन ला सुनत हे। आज के जो मोर वीडियो है और बस अतने दूर तक रखत हों। वीडियो पसंद आ गए होही तो वीडियो लाइक, शेयर, कमेंट और चैनल जरूर सब्सक्राइब कर दो संगवारी हो, है ना। और इसने मोर चैनल में आप मन नवा नवा वीडियो देखे बर मिली तो प्लीज ज्यादा से ज्यादा सब्सक्राइब करो, शेयर करो अपन संगी संगवारी सहेली जेकर के पास हो, है ना। तो फिर से मिलबो हमन एक नया ब्लॉग के साथ में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, बाय बाय, शुभ रात्रि, गुड नाइट।